नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। आज सुबह एकदम जाड़ा में गर्माहट आवे वाला एगो सुपरस्टार पावर स्टार द रियल किंग ऑफ भोजपुरी पवन सिंह जी के गाना आइल बा, जाड़ा में सहारा। जी, गाना का नाम है जाड़ा में सहारा। पावर स्टार पवन सिंह जी के ई गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आज सुबह 7 बजे रिलीज हुई बा। ये गाना रिलीज होते ही एकदम बवाल हो गई बा, एकदम गर्दा हो गई बा, जबरदस्त व्यू जा रहा बा। गाना जे भी अभी तक नइखे सुन ले तो ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रहुआ जाई, ये गाना के सुनी, आनंद ली। पावर स्टार पवन सिंह जी के गाना एकदम कर्णप्रिय बा, एकदम जबरदस्त बा। ये गाना के हमनी के सुपर स्टार राइटर प्रिंस प्रियदर्शी जी लिखले बनी और गाना के सुपर स्टार म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह बा। ये गाना एकदम गर्दा गर्दा हाई लेवल के गाना बड़ुए, काहे कि पावर स्टार पवन सिंह जी ए गाना में जो न स्टाइल अपनौले बनी, ए गाना के जो न अपना माधुर्य आवाज से वहाँ के सजवले बनी को गाना के सुन के मिजाज मन एकदम मस्त हो जाता। और सुबह सुबह गाना जब ऐसा सुने के मिले तो एकदम दिन के जो शुरुआत बा एकदम बेस्ट होला। पावर स्टार पवन सिंह जी के नया नया गाना यही तरीका के रउआ सभे पूरा 2022 में सुन सकतानी। पूरा तैयारी अवेलेबल बा, समय समय पे वो गाना आवत रही। अब बहुत ही जल्द एकदम धमाकेदार होली के भी रिकॉर्डिंग होखे वाला बा। सारा गाना व्यवस्था माने टोटल अपडेट हो चुकल बा। बस पावर स्टार पवन सिंह जी लंदन से आई और गाना के रिकॉर्डिंग स्टार्ट हुई। तब तक वो लोग लोकगीत के आनंद ली, एकदम जबरदस्त तरीका से वो गाना के इतना प्यार दी कि ई गाना कहे के मत पड़े कि ये गाना के कहाँ ले जाए। एक बार वो लोग जाना तानी कि पावर स्टार पवन सिंह जी के जोन भी गाना आवेला वो लोग वो गाना के ट्रेंडिंग में पहुंचाइला। तो बस वही तरी प्यार देवे के बा, एकदम गर्दा गर्दा मचा देवे के बा। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।